ले तरी लोग के बताई अपना दिल के बात आए हमार तो समझे में नहीं कि आवत नू के लोग चाहत है जगह वो चीज वहाँ के मानत नहीं की तैयार हो की काहे से केरा और साथ फोन कइले रहनी त लोग हम का कही हम कहत नहीं हम ना जाई मोजा अब जाए के तो परबे न करी बुची जैसे नुवन जेकरा साथे हो गइल बा बताई रो चाहत आदि के दुआरी पे 4 गो बारात लागो ई पहले बताओ भौजी माने हम इंसान ना हई हमारा अंदर नहीं के कि हम इनका से प्यार से पूछाई रहे ना तो कहनी कि धन दौलत बा ना हमर चल जाई लइका हम जाए दी सुनत बाना ना धन दौलत के बोले क्या से सुनत ना बोल के बोलत नहीं कहीं इशारा तो सब तारा पता बा भौजी अगर कुछ सोची ना कि इनका के कुछ धीरे से बोल दी कोनो बात एकदम सुनते नहीं सुनबे ना करलन सुनाला तेज बोलब तो घरे भर जान जाई हमारा ना मन करला कि हम अपने मर्द से कोनो चीज बतियती है आज तक से इनकर मुंह से आवाज दू सब सुने के एकदम हमार कान तरसत रहला जी बुची जी का करब अब जाए दी अब लाग गइल बा तू तो निवाह करही के पड़ी हम नहीं की जानत जौन कहलू जानू ठीक है कहलू जाए धन दौलत कल रही ना के घूम से बियाह कर तू धोखेबाजी हमनी से हमरा संगे कहले बोझा का जाने तो लोग के पता रहे कि ना देखी जी बुची जी एकरा में अगुआ का जन कातना का ले लेबा का नहीं से ले ठीक रू हम हु जब गईनी ए पे करे लगन हम तो मारो में जननी है बुची जी सही बतावतानी न त कावच के कमी रहे हम ना जाई भौजी हम जहर खा के मर जाई मो बाकी उसन घूम गई संगे हम ना रह सरधा लगले रह जला के अपन दिल के बात बतियाई रहुआ अपना जगह पर सही बनी बुची जी हम जानत नहीं रहुआ सही बनी लेकिन का करो कुछ चीज कहूं के कोशिश करी ना नु त आ करे लगलन कि पूरा उनकर घर दुआर जान जाला ई का कहत बबुआ बुचिया तैयार भइलू कबे के फोन करत आवन अब ना मनी हन तारा के लेके के जई हन की फोन करले हमरा पता उनकर ससुरी फोन कइले रहली अरे उ करे ससुरवा से मारावता पहले तैयार कर मम्मी जी उहे न बतिया हम कहतनी कि इनकर ससुरी फोन कइले रहली हमरा पर ये ना समझबे नहीं ते हमार बात ना समझबे जेकरा पवितेला उहे जानेला बुझाइले जाय दी धोखा से बोल जाए कुछ से राउर किस्मत आज तारीख से हम मर मेरा कुछ ना जानेनी कि कोनो रिश्ता होला ना सब मोटे मोटे सिकड़ी गहना चढ़ावे तबे हमार शक भइल कि लइका में कोनो पय बा जान जाए हम कहत रही कि कुछ जरूर लइका में पय बा त कोई कहता कि ना बहुत धन बा बड़ी खेत बा आ तहार लड़की तो एकदम सुख ले तेही बताओ त गुंग भाई संगे रहल बे जिंदगी भर अब हम का कहीं जब किस्मत में बुझाला ना गुंगा जी मम्मी जी रउआ बहुत रोटी बेली ना खूब रोटी बेली ना काहे रउआ शक ना भइल कि फ्री में बियाह करे खातिर तैयार हो गए न सनासी के अलिया के आसास के कान में के दे दहन सन अथुए पर त लेके पहिरे में त निक न लागेला हम काल अंदरवा के हाल जाननी हम लइका देखा नहीं कि मेरे कोई कान में के देबेला हम कहत रही वही घर की मम्मी जी छानबीन करी कुछ हो जा हम ना जाई अगर हमारा मरल मुंह देखल चाहत है सिर खा समझ जो जाए दे मर जाई जब से देख अब का करबो ओकरे नाम के सिंदूर नु पेनता हमरा के बुझा ता जाए खाए पी के कोनो कमी नहीं चुप रह भौजी ई कहे ना कुछू के कमी टाइल से मार्बल का तो शीशा वाला घर बाटे है रउआ सपना देखत रही आ खेतो बाड़ी बारे बचिया तोरा एकदम का करम लेके चाटो में चुप जीवन साथी हमर नी बेकार बता बोल ना तारा किस्मते में लिखा रहता का गो तीन देख ओकरा संगे रह जा गरु भैंस के संगे रहल दोनों बराबर बा ए बुची जी इसे होनी के ना बोलेला सन ना सुनेला सन ओ सही बावन रार गो तीनिया तो कहत रही कि मार चाउमीन पिज्जा बर्गर सब लिया के मुंहे तक ठेकावे ना खाबो तू तक ना कहलु बे जा के जाए के समय भइल तब रोवा तारू गावा तारू अब हम का कर सकत तनी बियाह एक बार हो गइला के बाद अब जेकरा संगे होके ओकरा निभाही के नु पड़ी आइला के बादे नहीं है के कहले रही एकरा कुछ समझ में ना आला ई खाली गहना के गुड़िया के पेथी के दे हो त तिलक देवे के बदले लेलिस नु खूब है लेलिस नु अब जमन कह चल झुलनी पहिन के चल तू ती को कर कल रह माई से गलती है जी बुची जी ना कहे के चाहिए लेकिन माई से गलती हटे हां तब हमरे के नु कहबो जा ए त ना आदमी कहेला और भी नहीं वाला कर अब कि सब कुछ तरह बचिए गइल और कुछ बचाल जात नी अब का बचाई जो तैयार हो जी बुची तैयार हो जा जल्दी अपना घर दुआरे रही चुप रह बुचिया चुप रह कुछ ना सब ठीक हो जाई अब तैयार तोरा के कर ना न ऊपर हमरा भी से माई चल जो समझ जो हमरा भी से चल हम तो के देखल है कि चाहत जाए तो बुची ना करल जाला ऐसे चुप रह कहत नहीं हमरा भी से जो ना कहत नहीं त जो जैसे
जाता नहीं लेके अब समझ ले फोन पे अपन समझ ले की का ओ तो इस बात बतियावे तना लालची हमर मतारी यानी कि का के सोना पर सोना एकरा के देते गोइलो सर आसमान गुले हमर बियाह करे खाती लोग कहला कि कैसे तक पानी पिया छान के बेटी बियाह जान के जान के हमरा के बांट दियलो भेज तू के तारी हमरा के भेजत ऐसे ना हमर रास्ते में जहर खा के कोई कूद घास के मर गए हमरा के लावा तो मन तक कर के सेनु टिकली कुल मिटे का के राड़ा रे वाले के चली आखिर जिंदगी में हमर मरद के सुखे नहीं के त का करबी कुल लोग के फेन के हो कि ये हड्डी के ओड़िया खटखटावत लाओ त मैं ये का हाँ हम सुगर बनी हाँ हमार बियाह हो गइल बाटे केने सुनी हाँ पीछे बैठ के हाँ मोटरसाइकिल पे गरनी हाँ ये हो रे हाँ पकड़ के हाँ दिमाग नहीं खे हाँ हसाब दिया हम ना जाई का हो कोई कहाँ कोई सन रे दमाद उतारला सवा ना गोला ना कहाँ सूर्या गइल अरे मोटरसाइकिल से मोटरसाइकिल बहरी बा कहत उनके चल पूरा कह दिन तनी पानी उनी पी ल तनी कुछ खा ल माई से भेंट कर ल को दे जो एक किलो बोला दी जो भेज अरे भीतरिए चलो भाऊजी पाहुन आ गई का चली बैठ काय ना व्यवस्था के लिए चल चलो जीजा आओ हाँ हाँ अरे दीदी हाँ हाँ ठीक बा और कुछ ले रहले का ओइ रे रमई छिनारो लागत न आइए जा पाहुन जी है यही से पाहुन जी है यही से इज्जत करता नहीं चल बैठी जा हाँ बैठी बहुत तड़ी बिटुया कि इनका कुछ बुझाइबे ना करेला अब पानिया के लिए आई ए गुड़िया बुची चाय बना के रखले बनी लेके आई तो अच्छा ठीक बाटे मिठाई ले बनी हमरा खाती हां ठीक बाटे ले आई ए पुष्पा बुची कहनी है ना कि बुची जी के रोहे कुछ भी ना गाड़ी लेके आई बनी ऊ ना जाई हम कुछ दिन बाद लेके आई जाई हमरा के मारब अच्छा उनका के मारब बड़ी बदमाशों का हाँ हाँ ठीक बात दादा सही में हम तो 5 मिनट में पगला गई हूँ कैसे जिंदगी भर रही हूँ हाँ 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 फोन बाबू हमारा लेके मुझे साथ रहा है पानी पिया तो भेज कहां बैठी तारा जोड़ी जबरदस्ती लगैला से लाग जाई क्या तू कह दा कि हम ना जाई समझा दी तो सुनिए मिठाई आवत लेके आवत ले आओ रहलेबू त कह जाई हम ना जाइबे देखा तारू नु अभी हे एगो बाकी भइल बा हमार मरबो गइल बनी दूसरा घर हाँ आवत हाँ बोला यही तो तनी कि हम ना जाइब त ना जाई मोर जब जहर खा के लेकिन पागल से ना रहम रसगुल्ला ले आओ देखा तारू नु तू रहले बुआ ऐसे संगे हमरा के त कहतो जाके जा कहत न पैसा दे के बियाह कइले बनी ए तरह नइकी कइले कहता ना इनकर बुद्धि बाटे
कह द कहा गोल मोटा की मुंह में से उल्टा ना निकली माई गया तो दे गो माई मम्मी ए मम्मी अरे मैया ने क्या तरह सुनात मम्मी जी नहीं क्या सुनात तोरा मैया का ये बुचिया मन का हम बिया लेके बिया कइले बनी ना सब जानत ना आई दीदी की पानी बाहर आ कब आनी हां खुश रहे लिया जाए समझाओ तनी कबे से कि बुचिया चल जो हम बुचिया ना जाई चल बहुत तनी मैया का हम ना जाई आई हे दादा और कहीं हमर लड़किया के मारे छोड़न एकदम लंगटपन के नाच रखेले बड़न अब गांव घर की इज्जत नहीं खा देखत का भोग दे गाड़ी देता बाबा ने ठीक ना हमर लड़किया कहत रहे हो हम कौन गाड़ी देत रहो रहले भी से कहतन तोर माई के ये त कहतन और सही गाड़ी देबे अब सही देवेला अभी नहीं कहत दाता उधर में का देरी नहीं थे हां ट्रॉली पे कैसे ते झेलब हम ना जाइब ना जाइब बबुआ जी जाई दामाद जी ये नंदोई जी आधा घंटा में पहुंच जाए मोटरसाइकिल से आइल बनी मोटरसाइकिल चला ये ना हम जिंदगी भर है ना हम समझत रही कि का कहत वन गिराए के नहीं खे लड़किया के बांध लिया हमरा के बांध लिया कुछ कहू रे दीदिया तोरा किस्मत के तब कुकुर कट ले बधा हाय त हाय ट्रोलिया और जी अजन बाटे हमरो के साफ कहत रन तू ही ए बुचिया बेगवा ले ला दीदिया के हम ना जाए बुचिया का करबू अब बियाह हो गई गइल बाटे त हट ए जा मारा तो लोग के सामने तो जा का करी हम ना सुना माई के बात मारा करो तो झूठ बोलतिया आई वो दा हां देखे बुचिया कितना प्यार करता कितना प्यार करला हम सब जानत बुचिया अब तो तोरा से बता दी तक कि हम रख लेतनी पुलिस वाली आता ना सही कला गुंगा पहिला बड़ी तेज होखे ना सर बिना ट्रॉली बैग के ना फौजी अरे ना तनी कुछ दे दलो हमारा कुछ ना चाहिए पैसा पैसा देबे दी ई खा लेबे के जल्दी ना 500 हमारा के 500 इनका के ए जी जी अभी एक दिन हम लगी रख ले रही है मंगबो करी त मत दी ह थोड़ा के हट जो त मार दी मारबा ए जीजा जी एकलौता जीजा जी हमार हम ना ले बुक करे के तो हम ना माई के मिठाई खरीद के दे दियो अपना माई के ठीक जो बुचिया तेज बना गोल लगत तोर मरद का मतलब विदेश बड़ा हम आजू के राम हां के भाट देले रे तेरा के भाट देले हम नहीं की रोवे मत दियो जाई जाई ले गोल लगत नहीं जीजा जी जो बुचिया जो ठीक से रहे आ जा ना तो मारे बाबा ठीक हो जाए बाबा छीने रे जीजा जी देखता मैं ये तो दुर्गति करत हुई घरवा के अभी मोरी हन रे दा हमार लड़की के कुछ होई ना हां जेल में काट दे पूरा खानदान के अभी जानते नहीं जेल में चक्की पिस बजा है जेल में अरे कनिया कनिया कहतनी दोहनी की नत बियाह करी मत बियाह करी कहो है बेगा घरा में रख दी मगर मच्छ के आंसू गिराव तनी सब मुंह खा के बिलाई भइली भगतिन करतनी चाची नो कहत रहे आ पैसा धन के चलते हम अपन बेटी के गुम से बियाह कर देनी नमस्कार प्रणाम मम्मा निकलन सिंह हमनी के अपन टीम में हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करते रहे सब साथ विदाई अगले वीडियो में
जी सरक जाता कमर से टोन वाला साड़ी सजन जी सरक जाता कमर बनाओ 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 रे केवड़िया बनाओ ना फुरनी तो फिर कहिए हमरा जेकरा घरे दू गो गोती नी जवान बताव हमरे घरे पड़त बाटे वहनी के का गांव घरे आई तो हमनी के हंसी कि का करतै से का नहीं से करत में जाएगा हमारा कोई के सब बहिनी थोड़े नहीं के बने के एगो तरकारी काटती है त एगो बैठ के ओही का पोछा लगावती ये दीदी जी हई कदी रहुआ हई क देब हम ज्यादा हमारा कौन संग बहिनी बने के बा कन्या तू बतिया के बहू हो तो का करी जी लगा तो रोज हमरा के गादा पर सुताई ना वैसे रोग बतिया होता नहीं जाना तो नहीं की त गादा पे नाच तने भई बन के बारू कब लेट पुले भई मार दीदी जी तो ये छोटा को लागता कि हम एक घर के हइए ना हई कुछ जाय दीवानी के लाज नहीं के रखा का थड़ी टेर देले बानी सर हमारा ना लाज शरम बाटे गांव घर आई तो कोई के लगा के जूट काटे करे पड़ल बा अरे ई दम दाई के धइल बस दोनों संग बहिनी धइल बैसन का जने ओकनी के दोनों अपना में कातना सरफ बनता ले आओ रे बबुआ सरफ ले आओ तो तनी मजे सबुनिया नहीं का ना खत्म हो गई बाटे तो खत्म हो गलो तो कहेला ना लिया ना दिल रहती दुकान पे ले ओ हनी के अपन शैम्पू लौकत अथु लौकत ते काहे अबे मछली नहाए खाती खत्म भइला शैम्पू तो शैम्पू मंगवला थिया उ ना बुझाइला टे कि सबुनिया खत्म मिल सबुनिया मंगा देनी उ कैसे मंगा अपन दे नाम से खाली कइले वैसा उ कैसे मंगा दे तो ओकर पैसा ना घट जाई बुढ़िया न लियाई बुढ़िया न करी सब बुढ़िया के तुम छोड़ल बा बोला ना बुढ़िया जवाब दे दजिया के दाज भइल बा जाता ना हमारा अपन खर्चे बाटे अपन खर्च हम देखता नहीं ई सब अपन खर्च ना हटे कहां बैसन हो केना कहा बैसन लागत के कह के बाद बैठ के सुनावती है ए छोटा की आओ खोन त तोरा बिना हमर खाना ना घोटला बस तेरे अच्छा कातना दादी माई बनल भैया ढेर दिन ना चली कैसे तो कल नइके लुगरिया ना तुम पुरन किए काम आई तू आई भी नया तो लाल लगइले बड़ी सिखावत है पढ़ावत है का हम बड़की संगे गत करने तू बड़की के गत करिए जाने दड़ू दम इ परल बिया के करे पे हमारा बड़की गोती नहीं निहन परल बिया ही हो दम वो करे पे परल बिया अपना के कैसे उना लगावत रहे आई गो दादा तू धर तो गिरत बोल कर दी दूध बैठा दिल बड़ुआ तू देखत नहीं खू कुल की ना चार हाथ गोड़ कर दी रउआ बताई एक हाथे गोड़ बटे भुला भी नहीं चार गो ना करबू तो कम से कम दूध हाँ दिखाइए कहीं रहते बर्तन का जोड़ तो जो मर्जी से करिए सब तो मजे से ना काहे अबे दू गो आदमी है त ई ना देखी हम कि एजा पटीदारी होता कि का होता आदमी कहियन कि एकरा घरवा फलाना ओके घरवा होई त ही नहीं भी नहीं पड़ रहला केने बार से रुक जाओ अपन के बारे हम बताते बन जाए केने बार से के राते बैठल मारा के रात आई हम तारवा उलट कल बाटे तहरा सबर रही राजा जी पतरी कमरिया जिंदगी भर रही राजा जी ठीक लागत है दीदी जी पतरी देख छोटी देख कुछ नहीं बटे देख मन में जे तहरा सबर रही राजा जी ये छोटी बड़ी निक कितना निकाल बा जिंदगी भर रही राजा जी पतरी ठीक लागत है दीदी जी एगो और बना एगो आप कौन गाना गाना बताइए बोलम जी सरक जाता कमर से इस टोन वाला साड़ी सजन जी सरक जाता कमर से इस टोन वाला साड़ी आप दीदी जी ये छोटी कितना निकला रे और सही मान हम गाय में तू ना छबी त कितना निक लागी देख कमर से ठीक लागत है दीदी जी आ ए दीदी जी गाय ऐसे दोनों जानी बना के हां आओ भाई है हम लगावे की सुनिए जेठानी जी हां सुनिए जेठानी जी तरनी मछरिया पड़ गइल नून बेसी जर के भइले करिया बलम जी है गोरिया अरे छटकी तो जाए दे तोरा नहीं खावत गावे तो हमरा गावे आवत ना तू नाच खड़े देख देख कितना निकावत ना
कुछ करे छोटा की हम तो ये सोचता नहीं वैसे ही गावे के नाचे के हमने की एगो रील वायरल हो जाए। फिर से बनाओ फिर से। ले आ निक से बनाओ तनी निक से गई ठीक बनाओ। चलो सूट सलवार रजाऊ साड़ी चुबेला कमरिया में सूट सलवार रजाऊ साड़ी चुबेला कमरिया में लाडो में कसी मजा दी गरमिया में लाडो में कसी काहे रोके नहीं दीदी? खूब मजा देता नो गर्मी में ढेर गर्मी लगता तो खोल के फेंक देला सही हवा लगी तो मजा दे। सास देली गारी ससुर से मिले प्यार हमार का खेलते रे आम के अचार ससुराल तने के सुना तो जैसे आम के अचार ना दे झूठा बा। ए मम्मी जी ऐसे सुना तो नहीं क्या? काहे करे तनी हमनी के रील बनावे में? काम में हम ते चल काम धंधा नहीं के बुझत नीचवा नौकरानी लगइले बड़ू जा बड़ गोती नहीं अल्लाह शर्म नहीं के लगत छता पे लोग देखि त का कहि के का कहता के कह दी के का कह दी मुंह के बरिया रे के का कह दी बाबू। हां हां अपना में विचार नहीं खे दीदी बनाई कमर करे लच लच अरे करत लच जे दब के हुना ठले एक बस फाट दे छोटकी रे बोली है बोल एगो लाइव वीडियो बोल के छोड़ दे कि ना अपन एथी पर इंस्टाग्राम पे फेसबुक पे देखिए हम लोग के साथ कितना अत्याचार हो रहा है। मम्मी जी काहे वो सब देखो जाने के दुनिया के प्यार देख के जरूरत नहीं जा प्यार बानू त कामो प्यारे से करे जा कमा करे के नहीं जात। इनका झोटा कबार दे। हां ले बोली छोटा के बार दे बोली है अरे देखे तो नहीं लगा तो देख सकते हैं ये है हमारी सासू माँ जो देखिए वो भाग रही है वो भाग रही है हम लोग पर अत्याचार कर रही है हम लोगों को बोल रही है कि नहीं तुम लोग प्यार से मत रहो। हाँ प्यार से मत रहो मोबाइल छीनने की कोशिश कर रही है दोस्तों ये काम न तो पहले बोल देख ले हम कह दिले बानी जान जाई रुक राहुला के भेजता नहीं अरे राहुला रुक छोटा हमने के मोबाइल में हमने के इंस्टाग्राम हमने के फेसबुक में त दम बारी देखी कुछ तेरा के गुप दे चल बोली हां चल घर में चल के चल घर बना छोटी सुन ना मंगाई का बगलवा के देवर बने पहले चाउमीन खाई के आप वीडियो भी बना ले जे का वो लोग बना जे शॉर्ट वीडियो बना ना चुप आई मौसम तो एकदम मिजाज खुश करे वाला हो गई कहे के नहीं खे ठंडा के दिन में तनी ठीक लागला गरमिया हो जाला नु बबुआ हां का रे का कन के मन सह कइले बड़ ना डटबे ओकरा के कह दे का हो गए अपने तो अपने तोर मेहरारू आ उ छोटा की मिल के दोनों रील बनाते से काहे काम धंधा कन के छत पे चक के मोबाइल लेके कुल गांव में आदमी देखत तो हुकारी लइका टिटकारी पारत सन के देखसन पार तोरा अपना मने बुझाता त डाटे के चाहिए कि ना डाटे के चाहिए रूप न रेखा बाड़ी जा सुपने खा उहे हाल भइल बा कहते सन हमनी के पैसा कमातन जा मरद के कमाइला ले धन ना होई त मेहरारू के कमाइला ले धन हो जाई कमा बोल ना का करें जा कमा के माने कनी आहारा कड़ा का किनियन जा हां आरा गड़ा तो रहन चलते खाते सन हम कह देतनी बाबू देख डाट ना तो आगे चल के बच जाइए जनू तो कौनो गत के ना को बजे हम बड़ा की नीचे कुल काम करती है बर्तन माजती है करती है एखनी के हेने से मकौड़ा मारते सन सुबह उठ लेते सन लिपस्टिक इति कर लेते सन मोबाइल उठा लेते सन ते ओकन के मोबाइल में हम एक दिन कहीं ना तो फोड़ फाड़ दी कनी के तू झाड़ू देला इसना सुबह सुबह हम बात सुनते सन ना तो कहते सन हे तो मोबाइल हमारा चल के हमारो फोटो खींचे लगल सन हम भागे नहीं पिटाई हो सकता है कनी के कुछ हमनी के कह के वायरल कर देब जतो रौरा के गाड़ी दिवा देब रौरा के चैनल वाला ऐसे त मरी हसन ऐसे ऐसे कहते सर कौन है इना पूछला रे हम कने अपना बाप दादा के पहले बुलाओ ना तब चैनल वाला के बुलाइया केउ ना के बुलाइबे ये करे आई बहु जा हरामजादी है ना बदमाश बैसन की कोनो हिसाब नहीं के बनी के का कही हम हां रहो कहां बैसन कहाँ बैसन जाके देख छत पे होने नाचत हो ऐसा देख बाबू हम कह देते समझा दे ना तो हमार माथा सना कि ना तो जान हम अलगा बिलगा कह दे तो मत कह तो माई हमारा अलगा बिलगा कह देलस रह जा तनी अभी अभी करेक्ट समझा पतोई नहीं रहली सन त अच्छा लागेला बेटी नियन ना अच्छा लागी आ बेटी नियन करे जे नौटंकी ताक ताक लाज शरम नहीं खे तना कियो काची के लाज शरम माने कि बड़ भौजाई बर्तन धोती है सब काम करती है तोनी के ऊपर चढ़ के तांडव कइले होसन कोने टांडा कोइले बनी जी हमनी के हां तू हो तोरो शौक लागल बा हां बोलो ना
हमरा से बोली ना देखी हमनी के मन करत रहे दीदी कौन सी करे के मन करत है तनी बताओ ना चुप हमरा रहो आज मैं देख देख जोरा तरन हमरे के कैसे निक से देखो के लगा से लाई लगैला सब भैया जी हैं तनी हमनी के कम कहां बोलो बनावत रहनी है जा तोरा के जूता के सोलो निकाल के मारम नु की कपड़ा मारी ना मारे तबारले बानी रौरा का करबे बता दे हमरा मोर सामने के मारत रहन हां त कर बनावे बेरा कि देख हम तो ना ले मार के कपड़ा बना हो मार ना बनाओ रे कवड़िया बनाओ ना फुरन तो फिर पाइए हमरा हां देखिए हम लोग के भैया देखिए का देखिए ना दिया होने के मार हां देखिए हम लोग के मार रहे हैं भैया लोग गैस देखिए ना कैसे कर रहे हैं नहीं काहे कहले बानी माय भौजी के काला में पड़ल कर अब वायरल हो जाएंगे भैया बने आज के बाद है ड्रामा दो बंद कर चल मार के कान बहिर कर देम ना तब चल बदमाश कहीं कहे जो भइल बाड़ू एक्टर हमने के अपन टीम भाई हमने के को पारिवारिक वीडियो अच्छा लगता है तो लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगला वीडियो में फिर मिलेंगे। बाय बाय।